सब्सक्राइब करिए हमर चैनल ला झट से, घंटा बजाइए खट से, ताकि आप तक हमर वीडियो पहुंच सके फट से। कइसे जी रामलाल, कइसे चुप्पे मिटकाए बइठे हस? काला गोठियाबे गा सामलाल, ए कोरोना बीमारी अउ लॉकडाउन के चलते सफ्फा कारोबार चौपट हो गे हे जी। कहीं धंधा पानी नइ होवत हे। साले ह समझ नइ आवत हे का किया जाए, पूरा भिखमंगा हो गे हंव मैं तो। हव यार, सही केहे, मोरो उहीच हाल हे। कहाँचो ले घलोक पइसा के आवक नइ होवत हे। साले जिंदगी ह कुकुर गत हो गे हे, राशन पानी बर घलोक सोचना पड़त हे। हव यार, साले इहाँ खाए पिए बर पइसा नइ हे, अउ उहाँ हमर घर बाई ह कूलर ला दिन भर भरर भरर चलाथे गा। बिजली ह जस जस सुलगथे, तस तस जीव ह जरथे गा। मितान, ते तो मोर मुहूं के गोठ ला छीन लेस यार। हमरो घर घलोक उहीच हाल हे। ए डहार भरर भरर कूलर ह चलत हे, ओ डहार सरर सरर मीटर के कांटा ह घूमत हे। कोन जनी ए घांव बिजली बिल चुकाए बर घर दुआर ला गिरवी रखे पड़ जही तइसे लागथे। हव गा, लगनाच हे। ए साले मिनर्री आंखे वाले चाइना वाले मन ह चमकेदरी वमकेदरी कही घला ल खा के दुनिया भर के वायरस ला फैला दे हे अउ मजा मारत हे अपन मन ह। हव यार, साले मन ह आंखी ल घलोक बने ढंग से उघार नइ सके, मिंदिर मिंदिर देखत रथे। मोला तो लागथे उंकर आंखी में थोड़कुन डिफेक्ट हे। चमकेदरी ला देखत होही त करिया कुकरी ए कहिके उसन डारत होही, अउ कुकुर ला देखत होही त छेरी ए कहिके रांध डारत होही। हव यार, ए बात में गौर नइ करेंव। समस्या उंकर नजरिया में नहीं, नजर में हे। अरे बिसाहू, कइसे मार वहा चश्मा उश्मा पहिर के वहा कहाँ चिड़ीमारी करे बर जाथस रे? हाँ, चिड़ीमारी करे बर नइ जावत हों गा। मैं तुंहर मन जइसे ठेलहा नइ हों। मैं अपन नवा बिजनेस चालू करे हों। अरे, का बिजनेस चालू करे हस रे? अभी लॉकडाउन के चक्कर में सफ्फा हमर कारोबार ह चौपट हो गे हे। हमन ला बता ना रे, का पता हमन ला जम जाए बिजनेस ह। आहा, तुंहर बस के बात नो हरे मोर बिजनेस करना। मैं कोनो छोटे मोटे धंधा नइ करों, लाखों करोड़ों के धंधा होथे मोर एक दिन के। बहुत टैलेंट चाहिए ये बिजनेस ला करे बर, जो कि तुंहर मन कर नइ हे। देखत हस साले भिखारी ला, काली तक हमन से उधारी मांग मांग के खावत रिहिस, अउ आज बड़ा हमन ला टेस्ट दिखावत हे। आय, काय खुसुर फुसुर गोठियात हो गा? नहीं नहीं, अइसे कुछु खास बात नहीं हे जी, बस पूछत रहेंव कि कोन टाइप के बिजनेस करथस कहिके। रुक, मोर सेक्रेटरी के फोन आवत हे। हेलो, यस, बिसाहू स्पीकिंग। हाँ, कहाँ मर गे हस बे? तोला अगोरत अगोरत दिन पहा गे, आवत हस कि नहीं? Oh, yes, yes, I'm just coming. I'm on the way, mister. आय, का कहेस बे? ते फेर दारू ला पी के अनाप शनाप बकत हस ना मोला? No, no, dear, I'm not abusing you. I just said I'm coming, I'm coming there. You have to wait for me, okay? साले, फेर ते मोला अब अन बन बकत हस ना? अब तो तोला नी छोड़ों रे। ते अपन सकल भर देखाय रह मोला। अहाँ, हत रे साले जोजवा, इंग्लिश में गोठियावत हों, समझत घलोक नइ हस। आरुग अड़हच हस का रे? वाह रे होशियार, हुरहा तोला अंग्रेज के औलाद बने का शौक चढ़े हे बे? अबे समझ ना बात ला, अभी मैं अपन संगवारी मन सन हों, थोड़ा उंकर मन के आगू में इमेज बनाना हे। इमेज के सवाल हे ना भाई, समझे कर ना यार। अच्छा अच्छा, अइसे बात हे, अले त ठीक हे। भाई देखत हस, भारी इंग्लिश मारत हे, पक्का कुछु बड़े बिजनेस करत होही यार। अरे यार, अब तो महू ला लागत हे कुछु इंटरनेशनल बिजनेस करत होही। अच्छा सुन ना यार, मार्केट में गुटखा नी मिलत हे, सफ्फा जगह सिरा गे हे। फेर मैं कइसनो करके एक जगह पता लगाए हों, त उहाँ 20 रुपया कथे पाउच के। कइसे करना हे बता, लेना हे कि नहीं? What? They are asking for extra money? How can they do that? Seriously, man, they are looting us. अबे कांदा, तोर अंग्रेजी के खटर पटर ला बंद कर अउ सोझ बाय बता, लेना हे कि नहीं, नहीं तो उचो घलोक सिरा जही। Well, okay, man. If they asking for $20 million, give it them. We can't let them go. It's very important deal. वाह दे भाई, देखत हस, वहाँ डॉलर वालर में लेन देन चलत हे। हव हव, सुनत हों महू हा। We really need their products. आय? अबे कोचई, 20 रुपया कहाथे, फेंक के मार ना ओकर मुंह में 20 रुपया ला। पइसा तो हाथ के मइल हरे, पइसा तो आवत जावत रथे। फेर ए बखत गुटखा मिलना बहुत मुश्किल हे, त मौका ला हाथ से जावन मत दे। हव बे लफरहा, 20 रुपया तोर दाई ह मोला धरा दे हे ना। ए ले गुड्डू, 20 रुपया धर, जा जाके खजानी खाबे कहिके। ले ना भाई, आज भर एडजस्ट कर ले रह ना यार, तहन बाद में पइसा के हिसाब किताब कर लेबो। ले ठीक हे, बन जाही। हव ठीक हे, ले त फोन रखत हों ना। ले त संगवारी मन, जावत हों मैं हा। मेरा बिजनेस का टेम हो गया है। हाव, हाव, ले ठीक हे, राम राम। भाई, चल एकर पीछा करके देखथन का बिजनेस करथे ते। हाव, हाव, चल, महू ला जाने के बहुत इच्छा होवत हे। चल भाई, आज तो अब्बड़ लेट हो गे, जल्दी से बिजनेस शुरू किया जाए। ए माई, दे दे माई, ए माई, दे दे माई, तुम 1 रुपया दोगे, वो 10 लाख देगा। ए माई, दे दे ना माई। कइसे बे लफरहा, इही तो लाखों करोड़ों के बिजनेस हरे रे। साले बड़े बड़े फेंक के हमर बीपी ल बढ़ा दे रहे। रुक, अभी तोर बीपी ल बढ़ाथन।